अब एती बन उन नींदत हे, तेच ला देखे रहे, अउ दवाई छींच रहे, तेला देखे रहे, अउ असर करत हे कि नहीं करत हे तेला। तो मैं अभी थोड़ा सा एक ठन बन ला घींच के देखहूँ, अउ आजेच के छींचा ले असर के रहे कि नहीं, तेला एक बार घींच के देखहूँ। संगवारी हो, आज तो थोड़ा सा असर नहीं करे, कल पता चलही। आज तो ये दे पूरा जड़ सहित निकलत हे, ये दे, ये दे देखो। संगवारी हो, सब्बो झन ला नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं अभी आए हूँ खेत अंगहा, अभी जेठी फसल लगे रहेन, तेच खेत अंगहा आए हूँ। अब एती बन उन निंदई चलत हे, दे देखो, ये दे एती चार झन हे, नींदत हे, जो कि एक झन तो अभी अभी आया है मोर पीछू पीछू, अउ तीन झन नींदत हे। अब एती तो दवाई उवाई लगे हन, लेकिन आज संग दू बार लगे हन। एक बार ओ दिन लगे रहेन, जे दिन छींचन, तेईस दिना पानी बरे तेईस, तहने थोड़ा सा असर नहीं करिस एको भाखी। अउ आघू आघू छींचत जाइस तेला तो असर करिस एती केला, एमन मन ला, ए दे फिर एती एती मन ला, ए दे एती ला। अउ एती ला थोड़ा सा असर के रहे, अउ ऊपर के ला घला छींचे हे, अउ एती नीचे के ला घले। अउ ए दे देखो, एमन निंदई करत हे। ये दे देखो। अउ एती मैं बैठ के देखत हूँ संगवारी हो, अउ मैं अभी बाजार ले वापस आया हूँ। थोड़ा सा राखी उखी खरीद दे जे रहे, अउ कपड़ा उपड़ा खरीदे, अउ मोरू खाद कछु कछु खरीद के लाए ना हूँ। अउ ये ला देखो, थोड़ा सा मैं नदी ले आत हूँ। चलो, हमर ईंटा मन ला देख दुखी के आत हूँ संगवारी हो। अब एती केरा उरा जगे रहेन, किसे किसे होए हे अब पता नहीं, एकदम बड़े रोट नदी गइस त पहटे पुहटा जे हे कि किसे। ये दे एक ठन हे, दे ठन हे, ये बांस तरी। अब एती ईंटा तो दिखतेच हे, ओहुच म पानी गइस, लेकिन ईंटा ला तो कच्छु नहीं होए, एक भखा नहीं तो गेले, यानी कि गेल नहीं हे। अब मैं ईंटा ला घल देखे जाहूँ, तो सब झन ला देखाहूँ। अउ हमर ईंटा इसनेच रथे हर साल के, अउ गोल वाला पकवत हन, एकदम तगड़ा वाला पाकथे। नदी नाक जथे ओमा, तेहू ले कुछु नहीं होय, एक भखा। अब ये दे हमर केला पेड़ तो पूरा क्षतिग्रस्त हो जाई संगवारी हो, ये दे पूरा पहटे जे हे, देखो ये दे। अउ एती ईंटा में न हे, अउ में सरना में न हे, देख सकत हो संगवारी हो। अउ ये दे देखो, एती देखो, हमर ईंटा तो छालटी तक ते नी टोघेले, छालटी रहिस जो काला काला बाँच रहिस, ते घलक नी टोघेले। देखो ये दे कतेक मजबूत दिखत हे, देखो ये दे। अउ एला देखो ये दे, ये तो पाकल वाला रहिस, अउ ये सब छालटी रहिस। एक भखा कच्छु नहीं होए। अउ पूरा वामा पेड़ म जइस नदी। एती देखो ये दे। अब एठन ले देखाहूँ संगवारी हो, देखो कतेक गड्ढा ले एती नाक जे रहिस, कतेक ऊपर ले पानी चढ़ गइस एती। ये दे एठन ले देखाहूँ, ये दे, ये दे देखो एठन ले कतेक गड्ढा हे, तेला देख सकत हो ये दे नदी। अउ हमर ईंटा मा चढ़ जे रहिस पूरा। अउ हम पूरा मछली, मछली देखो किसे करत हे, पूरा सब मछली। ये दे देखो, कतेक ज्यादा मछली। संगवारी हो, एक खेत में नदी आ रहिस ना, तेकर चलते अतेक ज्यादा मछली आके इहाँ रुक जे हे, उतरे नहीं सकिन। अउ एती हे ओकर मुँही। अउ एमा तो पानी जात नहीं हे, तो कहाँ ले भागही? ये दे, पूरा एती ले हटके दिए हे, एकदम ज्यादा मछरी, बाप रे मछरी, पूरा खेत में मछरी, मछरी हो जे हे संगवारी हो, एकदम ज्यादा। ओ दो ती ले पूरा पानी मारत हे एकदम ज्यादा, लेकिन बड़े साइज के नहीं हे, ये साइज के हे, उंगली साइज के, ज्यादा बड़े नहीं हे। अब हम झूर गर्मी के सीजन म ये दे इठन ला आथन नहाए, ये दे देखो, इधर ला आथन। हम नहाए, ये दे ई ठन ला। अउ अभी पूरा गड्ढा के रहे कस लागथे ओ दुहा तक। अब एती तो गड्ढा रहबेच करथे। अउ ओती मने बन नींदत हे, महूँ चलथों ए ठने। संगवारी हो, हम तो घर जाबो अभी, बस घूमे च रहे देखे। अउ एती बन उन नींदत हे, तेच ला देखे रहे, अउ दवाई छींच रहे, तेला देखे रहे, अउ असर करत हे कि नहीं करत हे तेला। तो मैं अभी थोड़ा सा एक ठन बन ला घींच के देखहूँ, अउ आजेच के छींचा ले असर के रहे कि नहीं। अब एती तो मैंने एला एक बार घींच के देखहूँ। संगवारी हो, आज तो थोड़ा सा असर नहीं करे, कल पता चलही। आज तो ये दे पूरा जड़ सहित निकलत हे, ये दे, ये दे देखो। अउ असर के रथे त जड़ से नहीं निकले, इहाँ तक निकलथे, ये दे इहाँ तक, इहाँ तक निकलथे। कहाँ पानी आत हे? संगवारी हो, एती ले पानी आत हे, त मोला जाना पड़ही अभी घर। अउ मैं निकलने वाला हूँ, घर जाने वाला हूँ। अउ ये दे आज के नींदले कि कब के नींदले, पूरा दवा तो भींज गया है। ये दे, ये दे, ये दे, ये दे, देखो, एला पूरा दवा भींज गया है पूरा। मजा देत हे नींदे ले को दिन नहीं। जरी ले निकलथे कि नहीं निकले जरी ले? एको ठन महूँ घींच देखों तो। हाँ, तो पेड़ेच कर हले तो होही। ये दे इसने निकलिस। अउ ये बन ला तो असरे नहीं करे। ये वाला बन ला, अउ जो कि हम कथन कि हमर गांव म कथन एला, हमर एरिया म कथन समना। अउ कोन कोन ती का का कथो तेला कमेंट म बताइहो, हम तो ओला समना कथन। संगवारी हो, ये समना बन ऐसा बन हे ना, ये दिखत हे ते एकदम पूरा खतरनाक टाइप के। अउ ये बन ते जामथे तेहन एकदम छोटे बन निकलथे, लेकिन अउ धान फूटथे ना ते टाइम म एकदम पूरा अच्छा देथे अउ फूल देथे, ऊपर म फूलथे, जइसे धान फूटती होथे तइसे ओकर बाढ़ती होथे। मोटी रांधी। अउ हमर धान तो कोई कोई तो फूटत हे, कसला 14 में तो फूटत हे। हाँ, हाँ, हाँ। संगवारी हो, मैं तो अभी घर निकलत हूँ, तो वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहो संगवारी हो। तो चलो मिलथन अगले वीडियो में, अभी के लिए टाटा अउ बाय बाय।